नाज़रीन, वतन या कफ़न, आज़ादी या मौत जो नारो हणी अंग्रेज़ साम्राज्य से वेड़ कंदड़ इमाम इनकलाब शहीद सूर्य बादशाह जो 82 योम शहादत वही अक़ीदत एहतराम से मल्हाए पियो वञे। अचो तो उनमें आयल मेहमानन का मालूम कयूं त ही जेकी ॾखण एशिया जी अज़ीम हुर तहरीक हुई उन जे बारे में हू छा था चवनि। माण्हुनि जी इहा कोशिशि हुई त जमायत पहुते वञे। सूर्य बादशाह क़ुदुसुल अज़ीज़ जी माना हाणे तव्हां अंदाज़ो कयो त 82 साल संदन विसाल के थी विया, 78 साल पाकिस्तान खां आज़ादु थी विया आहिनि। अञा ताईं छो उहो रिकॉर्ड छो नथो मिले त संदन मदफ़न किथे आहे। हाणे इन मां इहो ई साबित आहे त अहिड़ियूं क़ुवतूं अॼु बि क़ाबिज़ आहिनि। ऐं इहो ई चवंदो आहियां त जंहिं ॾींहुं तव्हांखे सूर्य बादशाह जे मदफ़न जी ख़बर पइजी वई उन ॾींहुं तव्हांखे हक़ीक़ी आज़ादी बि मिली वेंदी। संदन इहो नुक़्ता नज़र हो त हिन सॼे बरे सग़ीर मां क़ाबिज़ अंग्रेज़ जेको आहे सो निकिरी वञे ऐं उहो कॾहिं बि असेंबलियुनि में वेहण सां वोटनि सां या क़ौमी धारा जे उन वक़्त में जेका ॻाल्हि अंग्रेज़नि कई पे त इहा सूर्य बादशाह ग़ुलामी ते सम्झी। इन करे सूर्य बादशाह जेका हथियारबंद जदोजहद कई उन मुनज़िम जदोजहद जे शुरू थियण खां अॻु में जेके हिते जा देसी दलाल हुआ उन्हनि जेको आहे सो मख़बरी कई ऐं सॼी जेको आहे सो तहरीक खे नुक़सानु पहुचायो। पर उन खां पोइ अंग्रेज़ जॾहिं सूर्य बादशाह खे गिरफ़्तार कयो उन खां पोइ बि सूर्य बादशाह जो हिकिड़ो जेको पैगाम हो अज़ीम पैगाम हो त जेकॾहिं मुंहिंजा रत भरिया कपिड़ा बि तव्हांखे मिलनि तॾहिं बि जंग जारी रखिजो, आउं तव्हांजे विच में हूंदुसि। हीउ अहिड़ो फ़लसफ़ो हो, अहिड़े लीडर जो पैगाम हो जो पाकिस्तान ठहण ताईं ही हुरनि जी जदोजहद जारी रही। उन जे करे शहीद सूर्य बादशाह समेत जेके उन वक़्त जा जेके मज़ामतकार हुआ उन्हनि सभिनी जो इहो नारो हो। शहीद सूर्य बादशाह जेको इहो नारो हयो आहे या जेको आहे सॼे हिंदुस्तान जे अंदरि जेको आहे मुख़्तलिफ़ हंधनि ते तहरीकूं हलियूं आहिनि जेके ख़ासि तौरु अंग्रेज़नि जे ख़िलाफ़ु हुयूं। त सूर्य बादशाह जो इहो नारो बि हुनजो तसलसल हुयो त अंग्रेज़ जेको आहे हिन वतन मां, हिन मुल्क मां, हिन बरे सग़ीर मां, हिन नंढे खंड मां जेको आहे निकिरी वञे। छो त गासिब आहे, साम्राज्य खे जेको आहे कढण जो नारो इहे सभु सॼी दुनिया में जेको आहे तव्हां जॾहिं जेको आहे क्यूबा में बि जेके ॾिसंदव उते बि जेको आहे इहो नारो हयो वियो आहे त वतन या कफ़न ऐं जेको आहे आज़ादी या मौत। असुलु उहा शइ त सूर्य बादशाह वॾी जदोजहद कई ऐं हथियारबंद जदोजहद पंहिंजे हिंदुस्तान जे ख़िते में हिननि ई कई आहे। ॿियनि बि तहरीक हलायो, महात्मा गांधी बि हलाई, नेहरू बि हलाई, पर उन्हनि जी तहरीक हिन तहरीक में फ़र्क़ु हो। हीअ बाक़ाइदे हथियारबंद जदोजहद जिन पंहिंजा सिर न वेड़ कई, जदोजहद कई ऐं उन खां पोइ इन खे अहमियत इन न मिली त जेके उन टाइम जा उन्हनि जा वेझा साथी हुआ अंग्रेज़नि जा, जेके उन्हनि जी फ़ौजनि में शामिलु हुआ, जेके असांजा सरबराह थी वेठा, उन्हनि ताज बर्तान सां वफ़ादारी जा कसम खयां, पोइ उन जे करे हिननि खे पोइते रखियो वियो। हुर तहरीक हिकिड़ो जेको आहे सो अहिड़ो बाब आहे जो तमामु घटि लिखियो वियो ऐं कंहिं दौर में हिन रियासत तरफ़ां जेको आहे सो हीउ ममनून माना मौज़ू हो। पर हाणे जेको आहे हुर तहरीक जे जॾहिं लैम्ब्रिक पेपर्स या बर्तानवी रिकॉर्ड साम्हूं आयो आहे त हाणे तारीख़ बि ज़ाहिर थिए पई ऐं हुर तहरीक तमामु घणो लिखियो पियो वञे, कम बि थिए पियो। हाणे इन में जेके बि डाउन फॉल या जेके अप हुआ तारीख़ जा उहे सभु ज़ाहिर थींदा त कहिड़ा माण्हू जेके आहिनि शहीद सूर्य बादशाह सां गॾु हुआ, कहिड़ा गद्दार हुआ, छो जो तारीख़ कंहिंखे माफ़ु कोन थी करे। सूर्य बादशाह जे ॾाॾे, सूर्य बादशाह जे वालिद, उन खां वठी उन वॾियूं क़ुर्बानियूं ॾिनियूं ऐं इन्हनि खे तव्हांखे छा ॿुधायां जो असांजे तारीख़ दाननि इन्हनि खे पंहिंजे तारीख़ में जाइ न ॾिनी। अंग्रेज़नि जे ख़ौफ़ खां अॼु जे दौर में बि कंहिं ख़ौफ़ खां माण्हू सिधो नथा ॻाल्हाइनि, ईअं ई अंग्रेज़नि जे ख़ौफ़ खां उन्हनि तारीख़ खे पंहिंजे किताबनि में शामिलु न कयो। जी नाज़रीन, अवां सांगड़ वासियुनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। हुननि चयो त हुर तहरीक जेकी आहे उहा बरे सग़ीर जी इंतिहाई वॾी ऐं वसी तहरीक हुई जंहिं जेको आहे पूरे ॾखण एशिया खे जेको आहे अंग्रेज़नि जे ग़ुलामी खां निजात ॾियारी। असलम मेमून, KTN न्यूज़, सांगड़।